जंहिंजे लफ़्ज़नि सां फ़ौलाद फाटी पवे, जंहिंजे सोचुनि जाण खुट हुजनि सिलसिला। जंहिंजे लफ़्ज़नि सां फ़ौलाद फाटी पवे, जंहिंजे सोचुनि जाण खुट हुजनि सिलसिला। ऐं फ़लक खां फ़िकिर थो मटे फ़ासिला। हा ज़बां सां ज़िक्र में करे ज़िलज़िला। सिंध ॼणंदी अचे रोज़ अहिड़ा बचा, खीर जहिड़ा अछा सोन जहिड़ा सचा। जन मंज़िल हमेशह रही मुंतज़िर, काफ़िलनि जे अॻियां हुआ क़दम मोतबर। शींहं जहिड़ो जिगरबाज़ जहिड़ी नज़र, राय मशअल रवां थिया जितां रह गुज़र। वक़्तु मुर्दार जाओ ओड़े मुसनिफ़ो, सिंध साॻी अथव सोचजो हिकु दफ़ो। ॻाल्हि पाड़नि ऐं ज़ातियुनि खां थी वई परे, ॻाल्हि पाड़नि ऐं ज़ातियुनि खां थी वई परे। बा मज़हब जे नाले मथे पई ॿरे, हाणे शरीयत बि फ़िरक़नि अंदरि पई फिरे। बांग हिन जी जुदा बांग हुन जी जुदा, फ़र्ज़ वाजिब वुज़ू सभु बदिलजी विया। हिकु इंसान आ ॿियो मुसलमान आ, रोज़ फितने जी फ़तवा थी जारी थिए। रोज़ फ़तवा जो साहब तो फरमान ॾिए, रोज़ न्याणियुनि जा मज़हब मटायो छॾे। धर्म मापियो कढे दीन वारी, कढे दीन वारी खे मारे थो कारी करे। तो जे इस्लाम ॼातो त छा थी पियो, तो जे एहराम पातो त छा थी पियो। दीन तुंहिंजो न आ, धर्म तुंहिंजो न आ, बाब कहिड़ा भरी भरम तुंहिंजो न आ। मुंहिंजी नगरी मां हिकिड़ो ई नारो लॻो, जेको इंसान लाइ सोई इंसान आ। तुंहिंजो मखदूम ॾिस, तुंहिंजो मंशूर ॾिस, मुंहिंजी तारीख़ पढ़, मुंहिंजो मंशूर ॾिस। हा इनायत जो इस्लाम ईंदो वरी, हा इनायत जो इस्लाम ईंदो वरी। मुंहिंजी नगरी मां नींगर को थींदो वरी। कन खोले तूं रख तोखे चवंदो वरी। मां वफ़ाउनि जी मिटी मां पैदा थियल, मां सचाई जे सॻड़नि संदो सांढियल, मां अक़ीदे जे अॻड़ियनि में क़ाबू थियल। मुंहिंजे मज़हब में धोखो दगा कोन आ, मुंहिंजी शरीयत में कंहिंजी गिला कोन आ। कंहिं लाइ साज़िश सितम का ख़ता कोन आ, जस्ते ख़ाकी खे चाहिण ख़ता कोन आ, जस्ते ख़ाकी खे चाहिण।